तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हँव सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। और संगवारी हो, आज 2 जनवरी हरे 2025, आज लाडो के बर्थडे हे। लाडो रेडी होगे, ये देखो, लाडो रेडी होगे। और मैं जस्ट अभी नीचे से आ हूँ, तो मंकी कर, अभी नीचे से आ हूँ, अब मैं रेडी वेडी होहूँ, मंदिर जाबो नाथल दाई घूमे ला और चंद्रहासिनी, तो ओकर वीडियो बनाहूँ, तो आप मन देखो। लाडो ला संग देवा, लाडो ऊपर में खेलही, तब तक मैं हा तैयार हूँ। और पूरा फैले हे सब सामान, पूरा लाए हन, वो सब पूरा फैले हे। लाडो, लाडो इधर देख। संगवारी मन ला thank you बोल दे, 20 का जीतही त। Thank you नहीं बोलो। चलो, एला छोड़थन। चलो संगवारी हो, मैं रेडी होके मिलथंव। हम मंदिर जाबो तो वीडियो बनाहूँ, फिर दिखाहूँ आप मन ला। और बहुत सारा भी वीडियो आही अच्छा अच्छा। तो ठीक, बाद में मिलथंव, बाय। संगवारी हो, हमन पहुंच गए मंदिर। ये देखो, चढ़त हन। और ये दे, और दादी पीछे में हो दे, और मैं चढ़त हूँ। गंगा मैया आगे आगे जात हे का। अबे कैसे दिखत हों, कमेंट करके बताओ। यही वाले पहने कहिसे दीदी हा, तो फिर पहने। आवाज। दोनों बहिनी। अबे एक जन जनसंख्या। संगवारी हो, ये दे, लाडो रेडी हो गया, मैं दे, और मम्मी ये दे। बोल ना मम्मी, का है? संगवारी हो, हमन चंद्रहासिनी मंदिर, बड़े गुड़िया का। एकर घर आए ना मन, चंदा। लाडो के बर्थडे संगवारी हो आज, सबके सब विश करू आप मन। हाँ, हैप्पी बर्थडे बोल रहे हैं आपको, thank you बोल दो। Thank you बोल दे। और दादी देखो। वो दे, वो दे, मस्त। हाँ, ये देखो, पकड़े हैं ना मंदिर, वो ऊपर में दर्शन कर जाना है बस। हमन बैठे हैं, इंतजार करत हन जीजा के, लाडो के पापा के। आ जा रहे थे। तो चलो, बाद में मिलथन। खड़े रहे एक जगह। तो संगवारी हो, हमर हो चुके मंदिर के दर्शन और अब हमन जात हन और नाथल दाई, ये चंद्रहासिनी रहिसे और वो है ना, नाथल दाई जाबो अभी और दादी मन पीछू में आत हे और मंदिर में तो फोटो अलाउड नहीं रहे, वीडियो अलाउड नहीं रहे, तो नहीं वो करे हैं। और वहाँ जाबो तो फिर वीडियो बनाबो वो वाले मंदिर में। लल्ला धीरे धीरे। और लाडो एकदम फटाफट जिंदा थे। लाडो के बर्थडे वाले कपड़ा ल पहना दे हैं। सांझ को अलग पहनाबो, अभी तीन टाइम भी पहने ना तब भी से वो है। आज कपड़ा, अब मना, हाँ, कपड़ा। चलो बाद में मिलता संगवारी हो। देखो संगवारी, हमन पहुंच चुके हैं ये हरे नाथल दाई। अरे वाला देखो। ये ले, ले, ले। धरे हो? तो ये दिन, ये दिन पैसा सब। देखा, अउ कर यहाँ के डोंगा वाला देखो दीदी, यहाँ के ठो है पता नहीं, तीन या चार ठो। के ठो है दीदी डोंगा? अच्छा, चार ठो डोंगा हरे, चार ठो। इकर यहाँ के डोंगा। पानी कैसे भर के? हाँ, देखो, और वो देखो, वो वाले भी जात हे ना, वो दे, ये दे, ये वो वाले। वहाँ अभी वो वाले मंदिर के दर्शन करके आन, ये दे वाले। और दीदी के घर वहाँ पास है, ये देख। के ठन है लाडो तुम्हारे? दिखत भी होही। चार ठन। एकदम वो है। और ये हरे नाथल दाई। दादी, मम्मी, पापा पता नहीं कहाँ है। आई तो। आए दीदी। और ये दे मैं। ले, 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 बढ़िया है, चल। और दे जीजा। ये चारों तरफ तुम देखिए। हाँ। और ये देखो, ये हरे नाथल दाई के मंदिर। मैं फोटो लगा दूँ साइड में, ठीक, भगवान के। और चलथन, अब जाथन, हमन घर जाबो, टाइम हो गया। ठीक है। देखो, ये नाथल दाई वाले लाइन ही क्या है। इति दादी फेर पाँव पर गई स्वाद। यही दे। अबे, अरे दे, अरे दे। तो संगवारी हो, अभी हमन पहुंच चुके हैं खाटू श्याम मंदिर, चंदरपुर के खाटू श्याम मंदिर। दादी, अंदर में तो फोटो अलाउड नहीं है, वीडियो, लेकिन देखथन, जैसे अलाउड है कहाथे तब वीडियो ना बनाहा। ठीक, तो चलो बने रहो अपना। ये हरे श्री श्याम मंदिर में यहाँ के उद्घाटन होइस ना मंदिर के, तो आए रहे हूँ। मतलब पिछले साल ही होइस हे ना दीदी, एकर उद्घाटन होइस हे त मैं रहे हों ना ओ टाइम। हाँ। हाँ। अब साल भर हो जाही, 10 साल भर हो, हाँ, साल भर हो जाही। मैं आ रही हूँ। किंदरथे कहाथे इला दीदी। तो संगवारी हो, ये है खाटू श्याम मंदिर। ये चंदरपुर के आसपास में बने हे, 1-2 किलोमीटर आगे यहीं से चंदरपुर से। तो हमन दर्शन करे ल गे रहे हन और एकर उद्घाटन ना पिछले साल होए रहिस हे ना जनवरी के टाइम में, 10 जनवरी को, तो मैं आए रहे हूँ ना, तो गे रहे हूँ उद्घाटन में। और एक साल फिर कंप्लीट होने वाला है। तो अभी तो ऐसे ही देखे ल गे रहूँ, दर्शन करे ला, तो अच्छा से वीडियो नहीं बना पा हूँ। बाद में अच्छे से जाहूँ ना तो फिर वीडियो बना के लाहूँ। और बहुत सुंदर है, देखबे ना तो देखते रहबे, ऐसे लगथे एकदम रियल, जैसे वहाँ है ना खाटू श्याम में रियल, तो वैसे यहाँ भी लगथे देख के एकदम वैसे अच्छे, पूरा सेम ऐसे करके। और है भी सेम एकदम, देखबे ना तो देखते रह जाबे। और पंडित जी ऐसे है कि फिर ना खुद मोबाइल लेके ना फोटो ला खींच देथे ऐसे करके ना, तो दीदी बोलत रहिस मोबाइल ला दे दे, फोटो खींची ऐसे। और संगवारी हो, वहाँ से आहन, ओकर बाद ये देखो घर में पूजा रखाए रहिस हे, नया गाड़ी खरीदिस ना, त ओकर लिए पूजा करवाइस हे। और लाडो के बर्थडे रहिस हे, ओकर वजह से भी, काबर के ना वो सोचे रहिस पहले से ले ले गाड़ी, लेकिन यहाँ नहीं लाए रहिस हे घर में। जब ना लाडो के बर्थडे रहिस ना, ते दिन लाबो ऐसे बोलिस हे, तो वो दिन लाइस हे और पूजा वूजा करिस हे और गाड़ी भी देखो आगे। चाकू लेके जा। ये ओला कैसे आगू में जाने ना। ये दे पूजा करा थे सब। ये दूरी रख, ये दूरी रख। तो पापा कर जाओ तो सुबह जा। इधर दा। पूरा भिगो पे, पूरा भिगा भी, पूरा हाथ लगा लगा, पूरा भिगा, हला डोला। जब खड़े करवा दो ना, इवन निठार लेना। इस तरह कर, वो ऊपर। खड़े हो, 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 खड़े हो। हाँ, चल हो गया, चल हो गया। हाथ ला दे। अब धरा ना होगा। दोनों हाथ में, दोनों। नहीं करा, धोबो, धोबो, धोबो। धोबो, धोबो बेटी, धोबो। ऐसे कर। साबुन में धोबे तहन। साबुन में धोबो तहन। ले ना रे, चलो। ले बेटी, ऐसे छप्पा कर दे। ऐसे, ऐसे, ऐसे दे। ऐसे कर, ऐसे, ऐसे। ऐसे लगा, ऐसे। वो हाथ में लगा। निशु नहीं उठे जी। एक। ऐसे। देख, कैसे नया बन गए हैं। अभी ये शाम के वीडियो, मतलब बर्थडे वाले दिन के, और बैलून सब फूल गए और ये सब ला मैं फुलात हूँ। एकदम ना सर्दी पकड़ लिस, यहाँ के पानी सट से धर के। एमन दोपहर में ना ये सब ला करिस हे और मैं थोड़ा सा आराम करेंव आधा घंटा बस। और पूजा वूजा भी करिस ना, और नया गाड़ी ले हे तो नया लिस हे, मतलब वही सेकंड हैंड हे, बट एक बीच में कोई नया नहीं ले, लेकिन वो ज़्यादा दिन नहीं चले हे गाड़ी हा। और अच्छा भी हे, ओकर कम से कम ले लिस, शौक रहिस हे, बहुत दिन से लुहूँ लुहूँ बोलत रहिस हे जीजा हा, तो फाइनली अब खरीदा गे। बहुत अच्छा लगत हे कि खरीद लिस हे। अब देखो ना, फुलात जात। ये बर्थडे के आई हरे, आई। फिर से फुला का। सब ला ना फुला। पापा ल नहीं हे समझ, कैसे कर, का करी, ऐसे करके ऐसे दे हे पन्नी, अब एला दे, लेकिन समझ नहीं हे ऐसे कैसे फुलाथे, जल्दी आप फुलाए से बोल, फिर ए जा। और पता नहीं पापा भी कहाँ गए। और मम्मी और दादी आराम करत हे और मैं फुलात हूँ। ये बर्थडे के टी है, टी। चलो, मैं बाद में मिलता हूँ, ठीक। अब बर्थडे होही त देखथन, अभी तो बाद में बहुत सारा वीडियो बनत जाही, तो आप मन ला दिखलाहूँ। कंघी वंघी भी करहूँ, तैयार वैयार होहूँ, एको कनिक वो नहीं है, तो तैयार वैयार होना है, कंघी वंघी करना है, बाल मन पूरा छितिर मितिर पूरा फैले। तो ठीक, बाद में मिलता हूँ। तो संगवारी हो, मोर जीजा भी आगे, देखो बैलून ला लगात हे और लाडो भी है, देखो लाडो, लाडो। और ये देखो बैलून सब, और ये सजात हे। और अगर वो दीदी के गोद भराए रहिस ना, तो मैं सजाए रहेंव। अब अभी ये है सजात हे। हाँ। नौटंकी चलत रहिस, हमारा वीडियो बने अभी रील्स, और देखो आगे अपन, हाँ, शॉर्ट वीडियो में होला। ठीक, तो चलो बाद में मिलता हूँ, मैं काम खत्म कर लेता हूँ, ओकर बाद मिलता हूँ, ठीक, बहुत सारा काम है। ठीक, देखा। पब्लिक ला देखा ना, कत्ता भीड़। अरे, तोला तैयार नहीं करे रे। ले रे, लगा रे। लगा, ये फोटो खींची तो लगा है। ये ओकर बुआ। अरे, चैन भी सोन के लाने रहा। ठंडा में का? ठंडा का पानी ना। तो बैठे तो भाग दे उठ के। अंगू कैसे दिखत तोला? अलग से इज्जत के बारे आए रहते हैं वो। लगा दे इसको। पूजा कर दे। पूजा करो क्या? क्यों नहीं करोगे? ये वहाँ पूजा कर लिया। बैठो, बैठो, बैठो। बने झुला के पानी वाला बंद। सारा पूजा पाठ कर। ओकर मौसा देखी कि नहीं देखी? निकल दे, निकल दे। आ जा दीदी। हो गई, हो गई। इधर, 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 इधर। इधर, दोनों, दोनों, दोनों। डिसू, डिसू हड़बड़ाई ना। केक काटबो अभी, केक काटबो। मनीष। अरे बोल ना। बस, बस, केक में चल दिया। देखा, देखा। ओकर पापा साइड में खड़े। हाँ, देखावा, देखावा।